लगनी मेघनाथ के तिरिया लक्ष्मण बड़वा से बहिया गिरल अंगनवा में ना। लगनी मेघनाथ के तिरिया लक्ष्मण बड़वा से बहिया गिरल अंगनवा में। अइन मेघनाथ के पापा लिहन बहिया के उठाई, लिहन बहिया के उठाई। भगवन काऊ लिखला बेटा के करमवा में बहिया गिरल अंगनवा में ना। भगवन काऊ लिखला बेटा के करमवा में बहिया गिरल अंगनवा में ना। लगनी मेघनाथ के तिरिया लक्ष्मण बड़वा से बहिया गिरल अंगनवा में ना। अइन मेघनाथ के चाचा अइन